नमस्कार। हमारा नाम हेम कुमार गुप्ता हो। हमारा दुकान के नाम जनरल बुक्स एंड जनरल स्टोर हो, कोटई माई 5 मझियावा रुपंदेही। यहाँ नर्सरी से B.Ed तक I.Ed तक सब किताब मिलाला उपलब्ध बा। यहाँ भोजपुरी भाषा संस्कृत किताब भी मिलाला। इंसारा भोजपुरी काव्य संग्रह, भोजपुरी दर्शन आप लोग के जब चाहें तब यहाँ उपलब्ध रही। जब चाहें जितना चाहें तना सब यहाँ मिल जाए। ये बहुत बढ़िया किताब बा, हमन के भोजपुरी भाषा के सिखल के लिए बहुत अत्यंत जरूरी बा। बहुत दुर्लभ किताब बा। एकर लेखक शिवनंदन जायसवाल जी हों, बहुत पुरान लेखक हों किताब के। हमारा नाम इंद्रजीत धवल, घर समुद्री गाँव पालिका वार्ड नंबर 7 टोल हरदी। ई जौन भोजपुरी भाषा जो किताब बा ये हमें आवश्यकता पड़ल है। एक नाते हम किने के अली हैं, काहे कि हमन के स्थानीय भाषा गांव पालिका लागू कैले तक स्थानीय भाषा पढ़ावे के, लेकिन अभी किताब न बनने के नाते हम अपने से खोज के एक किताब पता लगा के स्थानीय कविता सर के लिखल शिवनंदन जायसवाल के लिखल हम फेसबुक में पढ़ी हैं। लेकिन नाते सर से संपर्क करके हम फोन करके सर से सलाह की कहाँ किताब मिली कि सर हमें की तो पठावल जाए यूट्यूब में और फेसबुक के माध्यम से हमने ऐसा भोजपुरी का वो दिया जाए, बाल गीत, शिक्षा गीत। तो सर बताओ ना कि किताब बनल बा, चलल जाए मझगावा जनार्दन की दुकान पे मिली। यही नाते हम अली साथ में ये किताब खास जौन बा हमन के भोजपुरी भिनसहारा बाल गीत संबंधी बा, शिक्षा गीत संबंधी बा। किताब का भिनसहारा भोजपुरी काव्य संग्रह अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस 2021 फरवरी सन 2020 के अवसर पर नेपाल से भोजपुरी भाषा में प्रकाशित पद पुस्तक बा। एक किताब के लेखक उनका शिवनंदन जायसवाल सर लेखक। एक जरूरी पढ़ने के नाते हम भोजपुरी भाषा श्री पशुपति आधारभूत विद्यालय में कक्षा 6 में हमारे पीरियड पढ़ने के नाते हम बच्चन के सिखावे खातिर हम ये किताब की खोज कैली है। लेकिन नाते शिवनंदन जायसवाल सर के द्वारा एक किताब मिलल, वहाँ के बहुत बहुत धन्यवाद बा। यह कविता बा हमन आवाज आजकल ये जिंदगिया धिकार लगाता, सोच में मन डूबल न बिहान आवता, माया के फन में लगवा फसल बा, यहाँ नैया मझधार में न किनारा लगाता। ऐसा कविता बा। ये कुल बच्चन के हमन के सुना के भोजपुरी के जौन संस्कृति हमन के कायम करे के नाते ये भाषा लागू के स्थानीय सरकार ओके नाते हम खोज के बच्चन के सिखावे के हम इच्छा रखत रही। ओके नाते हम ये किताब खरीद रही। बाल कविता बा हुआ संग गुड़िया, हुआ संगरिया गुड़िया गईलिन घूमे शनिवार, वही दिन बन के घरा बनल रहे परिकार, गुलगुला गुजिया और सुहारी ओढ़नी में बांध के चलनिन बेचारी। ये कविता बा। ये कविता के माध्यम से हमन के बच्चन के सिखावल जाई। हमन के लक्ष्य बा। अब ये कहा हम दो शब्द में और भोजपुरी संग्रह और संस्कृति भी किताब बा। एक हमन के भोजपुरी हमन का संस्कृति बा ओकरे संबंधी हमन के अध्ययन कल जाई और अपने समाज में और कैसी सिखावे बा वो तरीका हमन के सिखावल जाई, बच्चन के भी सिखावल जाई। अपन भोजपुरी संस्कृति के कायम करे खातिर ये किताब हमन के अध्ययन करके अब बच्चन के भी बहुत चीज़ हमन के सिखावल जाई। यह बात हम अपन बाड़ी के